प्रभु यीशु मसीह हर पपियन से प्रेम करेला, काहे कि यूहन्ना 3:16 में कहल गईल। प्रभु यीशु मसीह अपने वचन में कहलन कि परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम कैलन कि अपने पुत्र का दिहलन कि जे कोई प्रभु यीशु पर विश्वास करे वो नष्ट ना हो परंतु जीवन को पाए। और प्रभु यीशु मसीह ने हम सबके प्रेम के लिए क्या किया है? क्रूसवे पे खूनावा बहा दिहल बाड़ा, क्रूसवे पे खूनावा बहा दिहल बाड़ा, हमारे करान जान गमा दिहल बाड़ा, हमारे करान जान गमा दिहल बाड़ा। वहीं के दाग हटा दिहल बाड़ा, सब वहीं के दाग हटा दिहल बाड़ा, हमारे करान जान गवा दिहल बाड़ा, हमारे करान जान गवा दिहल बाड़ा। परमेश्वर इस जगत से प्रेम कैले बा, ओकर वचन में लिखल गईल बा कि परमेश्वर इस जगत से ऐसा प्रेम कैलन कि अपने पुत्र का दिहलन कि जे कोई विश्वास करे वो नष्ट ना हो जीवन को पाए। ऐसा प्रेम कैलन हमारो विधाता, पापियन से जोड़ लिहले जन्म भर के नाता, ऐसा
कहियो न जानल, कई के बाद नाम क्रूस पर यीशु जी के टांगल। अपने ही बाप के सजा दिहले बा